सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात कहूँ एक संत महात्मा री और एक राजा साहब री। तो संत महात्मा पूगोड़ा पुरुष बे रेवे कांकड़ में कुटिया मांडड़ी और एक कुत्ती री कूकरी पाली। तो बे कूकरी ने काई नित रोज दूध पावे, यूं करता करता आधो किलो दूध पावणो हरू कर दियो। तो ई कूकरी रे काई लत पड़िया के संत महात्मा दियो करे और बिन दिया ने चाट जावे। तो इत्ता कित्ता संत महात्मा बैठा, कियो एड़ी केड़ी कूकरी है जको रोजीना दियो चाट जावे, नित रोज दिया कठूं लावां। तो हमें तो दिया स्टील रा वापरेड़ा, पीतल रा वापरेड़ा, आगे तो मिट्टी रा दिया में करता दियो। जणा संत महात्मा ने एक दिन री आई, जो खन्ने लियोड़ो एक बढ़िया पाणी भरोड़ो कमंडल, वो लेन छांटो दियो और 21 बरी लड़की बण गी। 21 बरी लड़की बणी तो राजा अचानक आवे उठे भ्रमण करने, तो बा लड़की निंगे आवे और राजा साहब बिन हामी हामी देखे री, भला भगवान, छह राणियां इत्ती फूटरी कोनी, इत्ती खूबसूरत लड़की न आ बड़े संतां कने। तो बे किकर तो राजा साहब देखे, यानी किकर बे संत महात्मा भी राजा साहब ने परणावे। जिनी बात कहूँ बहुत बढ़िया ज्ञान री बात है, तो बात हमें मैं हरू करूँ। तो बू एक शहर हो, एक शहर हो बू, तो उठ संत महात्मा एक बारले पाड़े ढाणी मांडड़ी बढ़िया कुटिया। शहर बारले पाड़े बढ़िया कुटिया बनाईड़ी। एने पूगोड़ा पुरुष रेवे संत महात्मा। तो वो संत महात्मा 12 साल ते तपस्या करता। जण बू बे मन चावता नी, ज्यूं बना सकता। काम सिद्ध तो। तो बू बे संत महात्मा रेवे न उठे काई करे के कुत्ती ब्याई। तो कुत्ती ब्याई बू तो काई करे, बाने नित रोज हियाळ या हियाळका आवता। बे है कुकरिया मार। कुत्ती नी मार दी। हाँ। जणा संत महात्मा मन में विचार करियो कि रे ये कूकरी री बापड़ी, इनी मार, इने पाळ लां पन्नी वे तो। हाँ। तो वो संत महात्मा बढ़िया खाडो खोद दियो। खाडो खोद, हाँ, और बिन कुत्ती ने आथण पोरा रोजीना बिन माई राख देता, हाँ, दूध पावता, एन माथे हिलड़ी हिरकाई देता। तो बू बा कासी मोटी कूकरी हेगी। हाँ। कासी मोटी हुई तो बू बा दिन रा बू बे संत महात्मा खन्ने रे जण कुण हियाळका आवे? कोनी आवे। बे तो रात पड़ता जण आवता जरकड़ा हियाळका। हाँ। जो बे जरकड़ा कुत्तिया खाय जाता। हमें बू यूं करता करता बा कासी मोटी कूकरी हुई तो संत महात्मा तो थान ठा नेम हो, देवी देवता री सेवा करता। हाँ, करता। भगवान रो दियो करता। करता। बा कूकरी बू नित रोज दियो जान चाट। चाट लेती। बा घी रो दियो करता बे हवा पड़गी। हाँ। बा कियो रे, आपा तो हवाद लागे, बा मन में विचार करे, बा कूकरी रोजीना चाट देवे। बाटी चाट जावे, दिया ने बढ़िया साफ कर दे। हाँ। तो एक दिन संत महात्मा निजर पड़ गई है। के भाई आ भूखी है। भूखी है। इने रोजीना पाव दूध पावां, आज नी आधो किलो बंदी बांध। आधो किलो। आधो किलो बांध तो घणा ही आवे, एवाळिया जकन कोन दूध ले लूं, आधो किलो पाई देवां। हाँ सा। तो वो एवड़ रा एवाळिया थेटो ही है। थेटो ही, हाँ। थान ठा ईज है। हाँ। पहले एवड़ हो न हमें एवड़ है। है सा। तो वो बकरी गोना रो हेजोड़ी दूध काढ़, ओहो, ए रोजीना आधो किलो पावणो हरू कर दियो संत महात्मा। है, वाह। तो बे संत बू रोजीना पावे, हाँ। तो ही बिना तो लत पड़ेड़ा बात रोजीना दियो चाट। छूटे कोनी। बिना लत छूटे कोई। आपा केवत में केवा नी के केड़ी कई है आ। हाँ। कोई आगले पर कोई कुकरी रे पेट, कुत्ती रे पेट री है। पेट री है। जिकी बात है, जब लत नी छूटे बू। कोनी छूटे। हमें बू बा तो आपरे नित रो दिया साफ करे, संत महात्मा ने एक दिन रीस आई। आई है। रीस आई बू, बो कमंडल रेवे पाणी लियोड़ो। हाँ, तुम्बी। बा तुम्बी। अच्छा। बुन मायनूं भर यूं चलू। ओहो। एने रीस आई जको बिने माथे छांटो दे दियो है। कुत्ती रे माथे छांटो दियो न के बा तो 21 बरी लड़की बण गई। लड़की बण गई। लड़की बणी तो बू संत महात्मा छांटो दियो तो खूबसूरत इत्ती फूटरी, घड़ी देखे जड़ी। ओहो। इंद्र री अप्सरा जू। इत्ती फूटरी कोई इन माई झगड़ो रूप घालियो है। हमें बू संत महात्मा कन बा लड़की रेवे। हाँ। अड़ने काई करे के राजा। राजा। बे राजा साहब उठूं विचार करियो रे, आज भ्रमण करने जावां। है के कासे दिन आपां बाग बगीचे में गया कोनी। हाँ। एन घोड़ा टेला। एन हालो के। हमें बू राजा साहब रवाने हिया, संतरी मंत्री हाथे। एन घोड़ा लियड़ा सीधा बाग में उतर गया है। हगळे चेरू मेर फिरिया करिया, आड़े संतां री कुटिया निंगे आय। आई है। तो वो राजा साहब ने तिर लागी। हाँ। राजा साहब कियो रे संतरी मंत्री, कियो काई पाणी है भाई? हाँ, हाँ। के भाई पाणी तो आपां पीगा। ठीक है। तो के आ कुटिया दीखे उठे हालो पाणी। हालो उठे पीवां। अच्छा। उठे जावे तो वो संतरी मंत्री के भाई म्हे तो म्हारे पाछा, हाँ, हाँ, जावां। जावां। तो के भाई हालो तो खरी रे। ओहो। तो कियो हालो। हालो। अबे बू संतरी मंत्री हाथे राजा साहब उठे कुटिया कने जावे, बा लड़की फिरे अठी अठी बू। ओहो हो, इतनी फूटरी देखते ही रो। देखते ही रो, रूपा फाटे। रूपा फाटे बू राजा साहब री निजर जाता ही लड़की माथे पड़ गई है। राजा मन में विचार करियो रे, ए तो संत महात्मा। हाँ, कठूं आई है। इतनी फूटरी लड़की। हाँ। ओहो, इंद्र री पुरी है जूं। पुरी है जूं। छह राणियां है। हाँ। वे फूटरी कोनी। कोनी। अने आ घड़ी देखे जेड़ी। देखे जेड़ी। इने संत महात्मा कन कठूं आई है। तो वो हमें वे देखे एक हिरका लड़की ने। ओ, एक निजर घाली। एक निजर घाली तो संत महात्मा ने ठा पड़ पड़ गई है। संत महात्मा कियो नी जणी आ लड़की है जात री। हो, हो। अन आपण कने रेवे। रेवे है। तो लोग दुनिया आपण शोभा दे को कोनी शोभा देवे। आपां रे तो घणी है तो भाई आपां धर्म री बणाई है इन कुत्ती री। हाँ, हाँ। पण लोग दुनिया देखी तो के ये संत महात्मा पुगोड़ा पुरुष। हाँ, राखे छोरियां ने हाथे। एने छोरियां ने हाथे। राखे है। तो राजा साहब रो देखणी मन लेऊं। मन लेऊं। जे राजा कह दी पनीजणो, तो पनाई दे। तो मैं तो हाथों हाथ ही पना नी देऊं। देऊं। तो वो वे पूछ्यो, हाँ, संत महात्मा, हाँ। कियो राजा साहब, काई देखो थे? हाँ। तो कियो देखूं जणे मैं घणो ही देखूं, नी मैं की नी देखूं। की नी देखूं। के नी, नी, मने थारी ठा पड़गी। पड़े है। तो कियो काई ठा पड़ी महाराज? हाँ। के की ठा नी पड़ी, आप इन राणी बणावणी चाहो हो। चाहो। अच्छा। तो कियो संत महात्मा पुगोड़ा पुरुष, वास्तव में बात सही। सही है। म्हारो मन करे, हाँ, कि म्हारी छह राणी कोनी ने पटराणी बणाऊं। बणाऊं हूँ। इतनी फूटरी लड़की है। हाँ, सर। जण कियो के तो जेज कह री। हाँ, पनीजो। पनीजो उरा। हाँ, सर। आ में छूट। छूट है। म्हारी छूट है के? हाँ। तो कियो आला लीला बांस बड़ा, हाँ, चंवरी मांड, मांडी है। एन लड़की रा फेरा हाथे दे दिया है। तो केवत में के बू राजा रा कंवर तो बाहर जाता ही पनीजे। पनीजे। आ हाव हाची, झूठी बात कोनी। कोनी, हाव हाची बात है। हाची बात है। हाँ, सर। तो बू बां तो आपरे धूम धड़ाके पना दी है। एन संत महात्मा हाथ फेर कियो बाई ये हाथ जाती रे। तो बू बे तो आपरे रथ घोड़ा में बाण, हाँ। संतरी मंत्री हाथे, हाँ, सर। ए ले रवाने। ये क्या है? एन गाम में हाको हुयो। तो वो यो। कियो रे राजा साहब रे छह राणी आगे। हातवीं राणी आगे लेन, हाँ। आई गया है। बड़लिया जाके। हाँ, सर। तो वो हातूं छहूं राणियां जळे मांई बैठी बैठी। ओहो, ये बड़े बुझे। कियो रे भला भगवान, एक मेल तो पूरो, दो तीन मेल भरे जिती तो म्हाने लिए यो। लिए यो। ए राजा करी काई? काई करी, इतनी भेळी कर। इतनी भेळी करन काई करी, तो बे छहूं ही झांकियो नीचो बू। हाँ। एने बा फूटरी घड़ी देखे जड़ी। के कियो ए बैना, बैना, आपां तो हेंगा रा करम फूट गया है। कियो क्यों? हाँ। के क्यों काई, आ तो देखी वे तो घड़ी देखे जड़ी। देखे जड़ी फूटरी। एने बेमाता रूप घालियो हगळो इमेज। हगळो इमेज घालियो। हमें आपां तो कोई राजा साहब बोले न कोई मेलां में आवे। हमें वे छहूं दलदलिया लेवे। लेवे। तो वे छहूं विचार करियो कियो रे आपां की बाईनो बणावां। बाईनो बणावां। है के बाईनो बणावां। हाँ। नी तो आंदे मेलां में। हाँ, हाँ। एन आ तो पटराणी ज बणगी है। बणगी। हमें वो बंदा बंदूर माई लिया। हाँ। तो छहूं राणी मन में भावता है को। कोनी है भावता। तो राजा साहब तो बू बीने रूप देख। हाँ, हाँ। एन मेलां नीचे आवे को। कोनी आवे। इतनी फूटरी बा तो लड़की देखी वे तो। हाँ। पण बू बीने लकण काई। लकण। माई। हाँ। मेलां रे माई दियो तो जळे जे। जळे जे। हमें बू दिया बत्ती करे भगवान रे मंदिर में दियो कर करा थोड़ी जेज वी कोनी। हबा पड़ेड़ो। बिनो हबा पड़ेड़ो, बा तो दियो चाट न मेल ले। देवे है। राणियां मन में विचार करे कि हालो की की कोड़ कसर काढां। काढां कसर। तो दूजोड़ी में मोटोड़ी राणी के काई काढो, फूटरी घणी। हाँ। तीखो तस नाक, मोटी मोटी आंख, आ घड़ी देखे जेड़ी, बेमाता निकमी बैठ न घड़ी जेड़ी। हाँ सा, तीखो तस नाक। एन इने कीकर थे काई खोड़ कसर काढो के? काढो। बळण दो कने आप रे, पण काई करनो के? हाँ सा। राजा साहब मेलां में आया जे कई घणा के। घणा। तो बे पांचों ही के, मैं तो नेचो नी करां। नी करां। है के म्हारा राजा ने आवते खोई लिया। खोई लिया। म्हाने इतना साल या आवता ने। हाँ सा। हमें बू बे डोडी निंगे राखे। राखे है। एक दिन बू बा छोटकी राणी चिकोर। चिकोर है बड़ी। इतो झांक्यो राखो बा देखे। ओहो। बा दिया बत्ती करन रिवी, झालर टिकोन बजान। हाँ। बा तो आप खाती खाती गी जको बिने दिया ने बुझा। ओहो। एने पूरो दियो चाट ने साफ कर दियो है। एने कियो रे, आ निंगे मारे खोड़ कसर आएगी है। बा दौड़ी दौड़ी गई, बैना, बैना हुणो। कियो काई? हाँ। के इने राणी ने छोड़ावो जकी बात करो। करो, दिया चाटे। आ तो दिया चाटे भगवान रा। हाँ सा। के भगवान रा दिया चाटे, भगवान कोपगा नी। हाँ। तो इने मोयल रे मायने की रे कोई। कोनी रेवे। इन रावळा में की नी रेवे के। हाँ सा। के जणा किकर केवां? हाँ। तो छेऊ राणी कियो, आपां रे केवो राजा साहब ने। केवो, हालो। हालो, फरियाद करो राजा साहब ने केवो। हाँ सा। ओ राणी ने केवो मती। मती। तो राजा साहब ने बुलाव ने मेले डोढी दासियां ने। हाँ। कणे तो के मोटोड़ी राणी बुलावे, कणे के छोटोड़ी बुलावे। बुलावे है। तो बा राणी के कठी नी जाणो। आहो। तो डोढा बुलावण जावे जणा एक दिन जाणो ही पड़े। जाणो पड़े। तो कियो राणी थारे काई करनो? हाँ, मैं तो आज पाछो आऊं। मैं तो पाछो आऊं। हाँ। तू चिंता मती कर, मैं अठी रेऊं। रेऊं। पण बात काई केवे बे, की तो काम पड़ियो जण बुलावे। बुलावे। बे छेऊ भेळी भेळी बैठी, राजा धम धम करता दूजोड़ा महल में आया। आया है। तो कियो राजा साहब, आप राणी तो छो लाया। लाया। मैं नाराज कोनी। हाँ। पण राणी दिया झूठा करे काई काम री? ओहो। है के राणी तो दिया चाट साफ करे। रे रे, माजनो काम कोनी। माजनो काम कोनी, देवता रा दिया चाट जण देवता कद अठे बासो राखी। हाँ, नाराज हुआ देवता। देवता नाराज। तो कियो राणी तो छेऊ झूठी हो। झूठी हो। मारी राणी है फूटरी। हाँ सा। मैं रहूं हरदम मेलां में। मेलां में। जको थारे तो आडी मावे न कोई अवली। अवली मावे। मारे मेलां रे मायने काजू, दाखा, बिदामा कई पड़ी खावे राणी तो। देखो नहीं, हाँ। तो कियो राजा साहब, इमें झूठी बात कोनी है। कोनी, हाँ, हाची। के जणा, के जणा काई थाने बता सकूं और। ओहो। सिंझ्या पड़ी बून बे राजा साहब और छेऊ राणी भेळा देखे बारी में के। देखे है। देखे बा तो खुद ही दिया बत्ती करिया। करिया। टकोरा बजाया, दिया बत्ती कर। हाँ सा। एन थोड़ी देर दियो बुझान बा तो चाट मेल दियो। एन राजा ने रीस आई। आई। ओहो, देवता रा दिया झूठा पटके। पटके है। राणी हाव हाची। हाची, झूठ नहीं बोले। झूठ नहीं बोले। हाँ सा। आ राणी आपां रे चाहिजे को। कोनी। है के आ राणी चाहिजे कोनी। वाह। बू बे तो खाता खाता आया, मेलां चढ़िया। दिन उगो ने कियो ए राणी, के हाँ, हाल संत महात्मा मिला लाऊं तने। आहो। है के तने संत महात्मा मिला लाऊं। मिला लाऊं। तो राणी ने बात तो की कोनी के भी दिया चाटे। हाँ। मैंने कियो को। कोनी। सीधा बागां रे में लेन जाता। रिया है। तो के भाई आपां रे संत महात्मा मिला, आपां रे तो मिलनो ही जे। मिलनो ही जे। हमें बू बुठ जावे, धके संत महात्मा बैठा। हाँ। कियो आओ राजा साहब, आओ राजा साहब। हाँ। कियो संत महात्मा, आ थारे कने ज राखो लड़की ने। इन लड़की ने। के क्यों राजन? हाँ। के क्यों काई, आ तो मारा दिया चाट र साफ कर दे। कर देवे। जण कियो राजा साहब, दिया चाट र साफ कर दे नी तो अक्कल देवो। देवो अक्कल। जिन्नी बुद्धि रे तो भाई बुद्धि रे। रे, हाँ। अक्कल देवो नी तो मती अपना फुदर जाई। यानी मैं लड़की थारे पनीजड़ी मैं क्यों राखूं? राखूं। मैं इन लड़की रो काई करूं? मैं तो थारा हवाले कर दिया। हाँ। मैं संत महात्मा पुगोड़ा पुरुष हां, चलता फिरता आला। मारे अठे चाहिजे कोई। माने तो हकरो, ने दो जूत मेलो जो हुदर जाई। कुण कियो? संत महात्मा कियो। हाँ। तो कियो के आ बात हाव हाची। हाव हाची। कियो राणी माने जण तो आप भेळा है। भेळा है। एन पगां पड़ी, ए संत महात्मा, आप घणो ज्ञान दियो हो राजा साहब ने, पण हमें राजा साहब ने को जूता मती ठोकजो। मैं कदी दिया चाटूं कोई है के मैं कदी दिया नी चाटूं। तो बू बा गलती मांगी, एने राणी ने पाछा लेन जाता। अड़ने काई करे बू एक संत महात्मा रस्ते रस्ते बेवे। संत महात्मा बेवे रस्ते रस्ते। एन संतां रे माई कोई अचानक कोई गाड़ी घोड़ो पड़े। बाण माई पड़ियो बू संत महात्मा में, संत महात्मा रो एक हाथ खीर। अड़ने एक लड़को मरगो। लड़को मरियो बू संत महात्मा रो हाथ खीरियो नी। जण उठ डॉक्टर कने लेन गया। बीने लड़का ने लेगा, संत महात्मा ने लेन गया। तो बू बां दोनों ने सफाखाने ले जावे। सफाखाने ले जावे, बू संतां रो हाथ खीरे। तो बे मन में विचार करियो डॉक्टर के भी यो लड़को तो नी मरण आलो है। नी तो इनो हाथ चेप न अठे छिद्र कर। संत महात्मा रो हाथ चेप दां, तो बापड़ा संत महात्मा है, पुगोड़ा पुरुष है। फिर चरी। एन ओतनी दिन लड़को मरे। तो बू संत महात्मा रो बो हाथ चेप। हमें बू संत महात्मा जावे, बेता बेता संत महात्मा कियो रे आपां मरे। मर जाता के। नी है तो आपां कन पयो टको है नी जो भंडारो चालू करो के। जो जिता किता संत महात्मा जिमावां नी, तो आपां रे आडा आई। तो संत महात्मा भंडारो चालू कर दियो है। तो वो है संत महात्मा जिता किता जका निवत दिया। हमें संत महात्मा अगला जीमन आवे। हाँ। तो हात दिन भंडारो चालू राख्यो बू। राख्यो है। हात दिन चालू राख्यो तो बू बे ज्यूं आपरा हुवे तुम्बड़िया ले लेन खन्ने। हाँ। तो बाने संत महात्मा हाथ चेपड़ो नी। बस। जकरो हाथ हथलो रे को कोनी रे हथलो। मिनी तुमड़ी अड़ने मेल दे, मिनी तुमड़ी अड़ने मेल दे, नी डोडी मेलता ही रेवे है। एन बे संत उठे सुबह बेगा। हाँ। एन बे लड़ीजे, तुमड़ी हूँ तुमड़ी हूँ ठोकीजे। ओहो। बो के मारी तुमड़ी ले ली, बो के मारी ले ली, बो के मारा कूच कामड़ा ले लिया, बो के मारा ले लिया है। तो एक संत हमजणो हो। हाँ। क्यों रे भाई, आपां रोजीना ठोकी जा। ठोकी जा। बात काई है? ओहो। आपां रात रा निंगे राखो, करे कुण आगा पाछा? ओहो, बैठा रहो। आपां एक जण निंगे। तो वो एक संत पुगोड़ो पुरुष हो जो वो निंगे राखे रात रा। हाँ। नींद लियोड़ी, आंख्या खुली। खुली। एन इवी ठागो करड़ो हुतो। करड़ो। वो जिमावे नी संत, हाँ। जिन्नो हाथ हाले वो हगीज। ओहो। कणे किनी लिजान तुमड़ी कटे मेल दे, किनी कटे झोली डंडा मेल देवे। हाँ। एन वो मन में विचार करियो रे, नित रोज ठोकी जा आप शरीर मायने। ओहो, ये तो मेले। ओ तो ओ मेले। अच्छा। एवो न भली मती हुई नो हाथ दूजो। दूजो हाथ है। दूजो हाथ है के पूछा सुबह। अच्छा। दिन उगो बू न हमें बे लड़न लागा न वो मोटोड़ो बोले संत। हाँ। पुगोड़ा पुरुष कियो, ढबो लड़ो मती भाई, मैं थां न्याव करूं। करूं हूँ न्याव। कियो केरो न्याव करो? कियो भाई संत, मोटोड़ा संत ने कियो थे जिमाओ जको मार कन अठे आवो। आवो। थे भंडारो चालू करिया नी। जका संत अठे आन बैठ जाओ। बैठा बीचे। तो कियो भाई सौ ही गुना माफ है, आपन चोरी नी देवां। हाँ, हाँ। है के थाने चोरी नी देवां, पूछां ज्यूं बतावणो पड़ेला। तो कियो काई पूछो? के काई पूछो, ओ हाथ थारो है कोई नकली है? नकली है, असली है? असली है के नकली है? अच्छा। जणा बू हाथ जोड़न बोलिया वे संत महात्मा, हाँ। कियो हाथ मारो कोनी। कोनी है। है के मारो कोनी, जण में पुगोड़ा पुरुष काई कियो? अच्छा। ओ कोई चोरी करने वाला रो हाथ थारो चेप्योड़ो। चेप्योड़ो है। है कोई चोरी करने वालो है नी, जको नो हाथ चेप्योड़ो, जो कणे अड़ने चोरी करे, कणे अड़ने मेले, कणे अड़ने मेले। मेले है। जण कियो भाई एड़ी एक बात हुई, अच्छा। एने मारो तो हाथ खीर गयो। एक लड़का रो हाथ चेप्योड़ो है। चेप्योड़ो है। जण कियो आम गलती है को कोनी, महाराज में गलती। महाराज में गलती कोनी। हाँ। के उत में क्या, जेड़ो खाए अन्न, जेड़ो यही मन। मन। जेड़ो पी पानी, जेड़ी बोली बाणी। बाणी। जकी बात है, जको हाथ चेप्योड़ो और हाथ हथलो रे को नी। जण कियो करूँ काई, मारो ओ हाथ हथलो नी रे। कोनी रे। जण हात दिन बू जीमा जीमू। अच्छा। एने भंडारो बंद है। करियो है। अड़ने बू एक शेरणी। शेरणी आई। शेरणी केवे आपरे बिचिया ने। हाँ। के रे बिचिया, मैं बूढ़ी है। बूढ़ी हैगी। मैं बूढ़ी हैगी, मानखा देखो नी। आहो। जठे नेड़ा मत जाजो। जाजो। है के मानखा देर मायने अकल घणी है। आहो। तो वो शेर रो बिचियो बोले के आपां बत्ती कठूं अकल आई? आई है। है के आपां बत्ती अकल कठे? हाँ। अड़ने बू रोजीना बा हमजावे। हमजावे। के भाई मैं तो हैगी बूढ़ी। बूढ़ी। शेरणी कियो मैं तो मरने वाली हूँ। मरने वाली हूँ। एने थे कदी मानखो दे देखने जाजो मती। बू बिने बिचिया रे मन में ठेस पहुंच। ओहो, टेंशन बढ़ गई। बो के मानखो देखूं न मिलूं जण जक पड़े। पड़े है। केड़ो कोई मानखो है, केड़ो मारूं मैं डरां, मारूं क्यों डरां मैं? मैं तो सिंह के राजा जंगल रा। हाँ, हाँ, डरी जको मारूं डरी। डरी। वो तो बू थोड़ी करी न कोई घणी करी, वो तो गांव देखने उचर। उचर को है। शेरणी रो बिचियो जावे। अच्छा। शेरणी बूढ़ी मरगी। ओहो। वो बिचियो जावे, बू बेता बेता जावे, कासो ही मोटो। मोटो। एने हामी धक्यो एक कोई प्रजापत रो घर रो लड़को। हाँ। एने वो डरियो रे भला भगवान शेर आय। आय आपां ने खाजी। आपां ने खाजी। हाँ। तो वो शेर मुंडे बोलता, वो पहला पुराने टाइम जिनावर। बोलता। तो कियो आप मानखा दे हो काई? हो कुण? के मैं जाऊं के अठे मिलने वास्ते। हाँ। मानखा हूँ। हाँ। तू कुण है? हाँ। के भाई मैं तो प्रजापत हूँ। प्रजापत हूँ, जात रो। जात रो। हाँ। तो के मारे मानखा हूँ मिलणो। के धके जा भाई। वो यूं कह, वो तो आप मुंडी थारा कान ना आय। धके जावे बू न भले पूछे, एक मिनख मिले भले मेघवाळा रे घर रो। हाँ। एने वो शेर रो बिचियो बोलियो। बोलियो। कियो रे भाई, मारे मानखा दे हूँ मिलणो, थू कुण है रे? के भाई मैं तो मेघवाळा लड़को हूँ। मेघवाळ हूँ। मैं तो मेघवाळ हूँ। अच्छा। धके जा, मिलणो है थारे मानखा हूँ तो। के मारे मानखा हूँ मिलणो। मिलणो है। हमें बू हेंग देखे, देखे जो कोई हेंग मांई बड़ जावे, लुक जावे। हाँ, वो काठो कायो है। एको है। कियो रे, मारा माताजी कियो मानखा हूँ मिलने मत जाजो। मने तो मानखो कठे निंगे ही नी आवे। आवे कोनी, कणे मिलां। हमें कणा मिलूं के? अच्छा। पाछा आवता बू गांव रे बारले पाड़े एक हुतार कारीगरां रो धंधो। ओहो। वो करे। बे कारीगरी जे। हाँ। बे धंधो करे, बू आपरो लकड़ियां घड़े न करे न वो उठे जान बैठ गयो। वो शेर रो बिचियो बैठो न कियो, भाई, म्हारे मानखा देह ऊं मिलणो है। मिलणो है। कारीगर मन में जाणियो रे घोड़े चढ़ी मौत आ। मौत आई है। एवो न भली मत एवो, आपां ने खाई। खाई जाए। तो कियो मानखा ऊं मिलणो, जणे केड़ा मानखा ऊं मिलणो है? ओहो। के म्हारे माताजी कियो के मिनखा ऊं मती मिलजे। मिलजे। जे मिनखा ऊं मिलगी ने, मिलगा नी, हाँ। तो थाने मानखा देह मार देवेला। जको म्हारे मानखा ऊं मिलणो है। मिलणो। जणे के थे कुण हो? ओहो। कियो भाई मैं तो हूँ खाती। खाती हूँ। खाती रो काम करूँ। अच्छा। थारे मानखा ऊं मिलणो जणे मैं मिलूं ढबो। ढबो। है के थारे मानखा ऊं मिलणो जणे मैं मिलूं ढबो। हाँ। वो बू खातो खातो गियो, आपरी उपाय कर, करी। अने एक दरखत ऊबो। अच्छा। जिण में एक बागो करना। बागो करियो। बागो। अच्छा। ले जा आरी, हाँ। अने वो बारो बागो कर दियो है। तो कियो ला, मैं हालो म्हारे हाथे, थारे मानखा ने मिलूं। मिलूं। वो हाथे हाथे रवाने हुयो। हुयो। हाथे हाथे रवाने है, वो इतनी मोटी खिल्ली ले। ले ली है। खिल्ली लेन कियो पग काढो जो म्हारो मानखो आवे थाने मिलूं। मिलूं। उठने पग काढियो। ओहो। अने के वो खाती बाबो तो ठोकी बीने बू। खिल्लो ठोक दियो। पग रे मांय खिल्लो ठोक दियो। तो कियो मानखो मैं ही जा। मैं ही जा। अने वो शेरणी रो बिचियो मन में होचियो रे भला भगवान, म्हारी बात हाव हाची। हाव हाची। हमें बू वो तड़पड़ा करे ने हमें वो देख्यो वे तो के खन्ने वे तो थारो बटको कर देवां। थने मैं गलको एक हीज करूं। हाँ सा। पण अब मैं करूं तो काई करूं? काई कर सकूं? जिंदगी में आशा रे ही नी। हाँ। जिते मैं गांव में आऊं को। कोनी आऊं। कांकड़ में आई जिने भग करूं। हो, हो। पण गांव में आऊं को। नहीं आऊं। ने हमें बू खप खपा, हाँ। अने वो पग काढ, हो, हो। अने कांकड़ में रळ है। कांकड़ में गयो परो। कांकड़ में गी परो। हाँ। तो वो शेरणी रो बच्चो मार नी मानी जणा। हाँ। अने जे मार ही मानतो तो वो क्यों पग पचावतो? क्यों पावतो? क्यों दुख पावतो? हाँ। तो वो एड़ी बात बणी। अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागो, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।